ह्रीं अर्हं गोमुखयक्ष चक्रेश्वरी देवी परिपूजिताय सिद्धगिरिमण्डनयादीनाथाय नमो नमः नमो नमः नमो नमः नमो नमः आदिनाथाय नमो नमः ॐ ह्रीं श्रीं अर्हं श्रीं आदिनाथाय नमो नमः ॐ ह्रीं श्रीं मार्तुङ्गसुरीश्वरेभ्यो नमो नमः भक्तामर प्रणतमौलिमणिप्रभाणामुद्योतकं दलितपापतमोवितानां यः संस्तुतः सकलवाङ्मयतत्त्वबोधादुद्भूतबुद्धिपटुभिः सुरलोकनाथैः बुद्ध्या विनापि विबुधार्चितपादपीठस्तोतुं समुद्यतमतिर्विगतत्रपोऽहम् वक्तुं गुणान् गुणसमोदशशाङ्ककान् तान् कस्ते क्षमः शूरगुरु प्रतिमोऽपि बुद्ध्या सोऽहं तथापि तव भक्तिवशान्मुनिः स कर्तुं स्तवं विगतशक्तिरपि प्रवृत्तः अल्पश्रुतं श्रुतवतां परिहासदाम त्वद्भक्तिरेव मुखरीकुरुते बलान्मा त्वत्संस्तवेन भवसन्ततिसन्निबद्धं पापं क्षणाक्षयमुपैति शरीरभाजाम् मत्वेति नाथ तव संस्तवनं मयेदमारभ्यते तनुधियापि तव प्रभावा आस्तां तव स्तवनमस्तसमस्तदोषं तत्सङ्कथापि जगतां दुरितानि हन्ति नात्यद्भुतं भुवनभूषणभूतनाथ भूतैर्गुणैर्भुवि भवन्तमभिष्टुभन्तः दृष्ट्वा भवन्तमनिमेषविलोकनीयं नान्यत्र तोषमुपयाति जनस्य चक्षुः
यैशान्तरागरुचिभिः परमाणुभिः स्वं निर्मापितस्त्रिभुवनैकललामभूत वक्त्रं क्वते सुरनरोरगनेत्रहारी निःशेषनिर्जितजगत्त्रितयोपमानम् सम्पूर्णमण्डलशशाङ्ककलाकलापशुभ्रागुणास्त्रिभुवनं तव लङ्घयन्ति चित्रं किमत्र यदि ते त्रिदशाङ्गनाभिर्नीतं मनागपि मनो न विकारमार्गम् निर्धूमवर्तिरपवर्जिततैलपूरकृत्स्नं जगत्त्रयमिदं प्रकटीकरोषि नास्तं कदाचिदुपयासि न राहुगाम्य स्पष्टीकरोषि सहसा युगपज्जघन्ति नित्योदयं दलितमोहमहान्धकारं गम्यं न राहुवदनस्य न वारिदानाम् किं सर्वरीषु शशिनान्निविवस्वता वायुष्मन्मुखेन्दुदलितेषु तमस्सु नाथ नानं यथा त्वयि विभाति कृतावकाशं नैवं तथा हरिहरादिषु नायकेषु मन्ये वरं हरिहरादय एव द्रष्टा द्रष्टेषु येषु हृदयं त्वयि तोषमेति स्त्रीणां शतानि शतशो जनयन्ति पुत्रान्नान्यासुतं तदुपमं जननी प्रसूता त्वामामनन्ति मुनयः परमं पुमांसमादित्यवर्णमबलं तमसः परस्तात् त्वामव्ययं विभुमचिन्त्यमसङ्ख्यमाद्यं ब्रह्माण्डमीश्वरमनन्तमनङ्गकेतुम् बुद्धस्त्वमेव विबुधार्जितबुद्धिवो दातं शङ्करोषि भुवनत्रयशङ्करत्वात् तुभ्यं नमस्त्रिभुवनार्तिहराय नाथ तुभ्यं नमः क्षितितलामलभूषणाय को विस्मयोऽत्र यदि नाम गुणैरशेषैस्तं संश्रितो निरवकाशतया मुनीश
कदाचिदपेक्षितोऽसि उच्चैरशोकतरु संसृतमुन्मयूखमा भाति रूपममलं भवतो नितान्तम् स्वशोलसत्किरणमस्तकमोहितानं बिम्बं रवेरिव पयोदरपार्श्ववर्ती सिंहासने मणिमयूखशिखा विचित्रे विभ्राजते तव वपुः कनकावदातम् बिम्बं विहतिलसदंशुलतावितानं तुङ्गोदयादिशिरसीव सहस्ररश्मे कुन्दावदात चलचामर चारुशोभं विभ्राजते तव वपुः कलधौतकान्तम् उच्चशशाङ्कशुचिरीचरवारिदारमूर्जैषतं सुरगिरेरिव शान्तकौमं छत्रत्रयं तव विभाति शशाङ्ककान्तमुच्चैस्थितं स्थगितभानुकरप्रतापम् मुक्ताफलप्रकरजालविवृद्धशोभं प्रख्यापयत्रिजगतः परमेश्वरत्वम् उन्निद्रहेम नवपङ्कजपुञ्जकान्ति पर्युल्लसन्नकमयूखशिखाभिरामौ पादौ पदानि तव यत्र जिनेन्द्रदत्तं पद्मानि तत्र विबुधा परिकल्पयन्ति इत्थं यथा तव विभूतिरभुजिनेन्द्र धर्मोपदेशन विदौ न तथा परस्य यातः प्रभादिन कृतप्रहतान्धकारा यातः कृतो ग्रहगणस्य विकासिनोऽपि च्युतन्मदा विलविलोलकपोलमूलमत्तभ्रमद्भ्रमरनादविवृद्धकोपम् ऐरावतापमिव मूर्धकमापतङ्गं दृष्ट्वा भयं भवति नो भवदासितानाम् भिन्नेव कुम्भगलदुज्ज्वलशोणिताक्तमुक्ताफलप्रकरभूषितभूमिभाग बद्धक्रमक्रमगतं हरिणादिकोऽपि नाग्रामतिक्रमयुगाचलसंस्कृतं ते कल्पान्तकालपवनोद्धतवह्निकल्पं दावानलं ज्वलितमुज्ज्वलमुत्फुल्लिङ्ग विश्वं जिदत्सुमिव सम्मुखमापतन्तं तन्नामकीर्तनजलं समयत्यशेषम् रक्तीक्षणं समदकोकिलकण्ठनीलं प्रोद्धोद्धतं फणिनमुत्फणमापतन्तम् आग्रामतीक्रमयुगेन निरस्तशङ्कनामनागदमनीयस्य पुरुष वल्गत्तुरङ्गगजगर्जितभीमनादमाजौ बलं बलवतामपि भूपतीना कुन्ताग्रभिन्नगजशोणितवारिवाह वेगावतार तरणतुरयोध भीमे युद्धे जयं विजितदुर्जयतेऽपादपङ्कजवनाशैनो लभन्ते अम्बो निधौ क्षुभितभीषणनक्रचक्रपाठीन पीठभयडोल्बणवाडवाग्नौ उद्भूतभीषणजलोदरभारभुग्नाशोच्यां दशामुपगताच्युत जीविता आपादकण्ठमुरुशृङ्खलवेष्टिताङ्गागाढं बृहन्निगडकोटिनिगृष्टजङ्गा मत्तद्विपेन्द्रमृगराजडवानलाहि सङ्ग्रामवारिधि महोदरबन्धनोत्थ स्तोत्रस्रजं तव जिनेन्द्रगुणैर्निबा
भक्त्या मया रुचिरवर्णविचित्रपुष्पा दत्ते जनो यह्यकण्ठगतामदस्तं ब्रह्माण्डतुङ्गमवशासमुपैति लक्ष्मी ब्रह्माण्डतुङ्गमवशासमुपैति लक्ष्मी ब्रह्माण्डतुङ्गमवशासमुपैति लक्ष्मी